भाभी, मैं अपने नाम करवाऊंगी ताकि काल नै मेरे बाळकां कै काम आवै, इनके नाम क्यों चढ़वाऊं? हाँ प्रिया, के बावली बावली बात करै सै? हैं? के कोनी करया तेरा हमने? भाई, हाँ? फेर करो, ये फर्ज सै थारा, फेर इसका मतलब यो थोड़ी है अक जमीन भी थारे नाम चढ़ा दूं। तो नणंद, यो भी फर्ज सै अक भाइयां का हक ना खाया करै सुभाण, अर वा खाया करै जिसका ना हुंदा हो किमे। अच्छा, जब भाई का हक सै तो भाई के नाम हो पहले तै, मेरे नाम क्यां तै है? एक बात बता, तेरै कमी के सै? या तो कंधी सोहणी लागै, हैं? ओहो। तेरै कमी के सै? बात या सै मतलब, अक या तो अपणी जमीन ले री है, वो तो थारै कती नी रड़क री, अर मन्नै जमीन मांग ली, वा थारै रड़क गी। ए बेशरम है, इसनै तो या बात कही ए कोनी जो तेरै अड़का लाग रह्या सै। या तो पहले ए कह सै अक मैं तो मेरे भतीजे के नाम करवा दूंगी। हैं बुआ, अपणी अपणी क्यां तै सोचण लाग री, तू म्हारे घर की क्यों ना सोचण लाग री? अच्छा बेबे, थारी थारी सोचे जाऊं अर पाछै मेरले बाळक, वे तो रोड पै बैठ जाएंगे टोकरा ले ले। इसनै तो सदा मीठी मीठी बात करी सै। आई बात ध्यान में। तो न्यू बता नै, तो के म्हारी ए जमीन खातर सै तेरी औलाद है, तेरे ससुरा कै भी होगी। थारी जमीन कोनी, अपणे बाप का हिस्सा था, वो ले री हूँ, समझ गई? अर मैं अपणी जमीन ना दूं एक तलाक। ए बेबे, देख, मैं भी तरवाऊंगी, तू भी तरवा दे। काल नै भाई आवेंगे, भतीजे आवेंगे, ब्याह करांगे बाळकां का। बेबे, तू तो अपणी उड़ै की भी तरवा दे चाहे इनके नाम, तू होगी दानदाता करणी, मैं कोनी। प्रिया, न्यू सुथरा ना लागै। ए बुआ, बुआ, तू अभी के कह थी कि इसकी नीत माड़ी है? अरे माड़ी तो ना तेरी सै। हाँ, मेरी तो माड़ी है सै भाई, अपणी जमीन देण तै नाटगी तो माड़ी नीत की लागण लाग गी थमनै। अर आज पाछै मैं तो थारै आऊं ना, थारै बड़ूं ना। क्यां ना आओगी? तेरे बाप का हक तो लेगी। भाइयां का हक खा के ना कोई पूरा ना पाड़्या करै, न्यूए जागी। कती डूब गई है तो। देख ले लखण छोरी के। नणंद। हैं? मन्नै न्यू ना बेरा था। जाड्डा ही बहुत हो रह्या सै जमा ए। भाभी। हाँ। कती सही टाइम पै आई है। के हो गया? या धोती देख, किसी की लागै है? प्रिया, धोती तो बहुत हाँ, तू देख ले, ले पहले तू देख। ए, फोन में बड़ण हो रही है, मैं न्यू कहूं मैं भाभी ती दिखाऊं हूँ। तो के हो गया बेबे? के बात नणंद, तेरै पसंद सै के या? पसंद तो सै, फेर रुपये देख, 1300 की है। तो फेर क्यां नै खाई, थारा भाई घणा ए कमावै सै, मंगवा ले। ए ठीक है बेबे, सुथरी है साड़ी, मंगा ले। रंग भी साड़ी तो सुथरी है अर रंग भी सुथरा है, फेर रुपये भी बहुत सुथरे हैं, तो तू तो बातें ना कर इसकी, समझ गई? बता भाभी, मंगवा लूं के तो? ए, मैं तो कहण लाग रही सूं, प्रिया मंगवा ले। तो बाळक सै। भाभी, या साड़ी मैं राख ल्यूं फेर, या वा मंगा लेगी 1300 वाली, है बेबे? जमा ए फूट गए मेरे तो। मैं न्यू कहूँ सूं, तेरी खातर तो न्यारा काढ राख्या सै सूट, या तो प्रिया खातर तैयार करूँ सूं, अर दोबारा ना कुहावै मेरे पै। फेर मेरे तै तो कोनी दिखाए तन्नै, सूट काढ राखे हैं। तो के दिखाणे जरूरी सै, सीधे बैग में घाल दी। इस तै दिखा, या सेलेक्ट करेगी कौन से लेके जागी, कौन से नहीं। न्यू नहीं ब्योंत सर पहर ल्यूं कपड़ा। तो फेर भी एक बात बता, ले जाऊं और सिमाणे ना पाऊं, सुथरे ना लागैं, फेर के फायदा? अच्छा, जो पहरे है वे सुथरे पहरे है तू? है क्यों न्याल हो रही है? ना, इब देखिए, देखियो। क्यों बहुत भाभी? सज पहर के आ रह्या सै। भाई नै ही तो दिवाया था पिछली बार आई थी जद। भाई नै दिवाया ना या डिम्पल, या बात ना कहवै। तेरे भाई नै तो इसा सोहणा दिवाया था, वो तो के बेरा कड़ै बोच के धरे सै। भाभी, मैं न्यू कहूँ, बस ठीक सै, इब न्यू कह देगी, सागी जाई बाहण है, फेर भी थोड़ी है ना, नीत नै ठीक कर ले। जमा नाटण लाग रही है धोती खातर, फेर भी बार बार मंगता की ढाळ हो रही तू, शर्म ना आती तन्नै? कोनी आवै इसनै शर्म। ठीक सै, छोड़, मन्नै ना चाहिए, तू ही ले जाइए या, मैं तो वे सूट ले जाऊंगी। फेर एक काम कर बेबे, तू बाजार में जाण की कहवै थी, चल, चल। वाह जी वाह। के बात, के खत्म हो गया तेरा? थारै गाम में गुआरणी मरगी के? उनकी भी बुणी करवा दिया कर। ए भाभी, तन्नै बेरा ना, वे हल्का सामान ल्यावैं, प्रिया नै ज्ञान है, या दिवा ल्यावैगी। हल्का कोनी राखैं, ये लागैं सै नणंद। अर बाजार आळां कै तो ये और भी फालतू लागेंगे। हाँ। समझ गई? मैं जो सामान पसंद करके दूंगी ना, उसमें तो तेरा 6 महीने का घर का राशन आ जाएगा। क्यों बावली हो रही है तू? एक आधी चीज ले आवांगे, घणी कोनी ले आवांगे। एक आधी चीज भी बहुत महंगी आवै है, 1000 रुपया तै तळै कोई चीज ना मिलती आज के टाइम में। समझ गई? चा बना ल्या जा, सिर में दर्द तो करै ना। बोले बांदर नै अदरक की स्वाद का बेरा सै के प्रिया, घर नै किमे देखे होड़ा हो तो किमे देख रहे। ठीक सै, जाड्डा हो रह्या सै। Our new करिए, तै पिया करै के कोनी पिया करै? ना, मैं तो ना पीऊँ चा, थारी थारी बना दूँ। या कित तै पियोगी भाभी, दूध बहुत महंगा हो रहा है। ना ए बेबे, थैली आळा तो मंगावां ए हां, बस भैंस का ना बंधवा राख्या हमनै। ओहो। हाँ, तो और मैं के कहूँ? और सुन, चा में अदरक जरूर गेर लिए, क्यों थमनै अदरक गेरण की आदत कोनी। आदत के, इन्नै तो चीनी पत्ती भी खरीदण की आदत कोनी, या के बात करो? पाछै मजाक करांगे भाभी, मैं चा बना लूँ पहले। ये कर राख्या तेरे गेला तो, धेले का ए स्वाद कोनी आवै। बेरा मन्नै। बैठ जा। मजाक करण वाली है तू। जिब्बे तो। तेरा जी ए जाणै हो तो जिसा मजाक करां हम। देख ले भाभी, मैं न्यू कहूँ, इसकी नीत गैल हो रही है, इसका गैल यो सब किमे। वो कह्या करें, नीत का गैल बरकत सै नणद। भाई बात सै, मेरा पड़ोस में ब्याह राख्या, न्यू का अड़ोस पड़ोस की बातां का तो बेरा ही पटै। मेरी सासू बतावै थी। सही या गई ना, ब्याह तै पहले इतने ठाठ थे अगलां के, खूब कमाई भगवान की दया तै। अर इसके जाए पीछे इसे कैसे पाप पड़े, अगले जमा धरतियां में टिक गए। थारा भाई भी कह था, न्यू ले रिश्ता करया ना डिम्पल का, दो दो तीन तीन तो नणद गाड़ी बतावैं थे। सुन। और ट्रैक्टर न्यारे। तू इसने थोड़ी घाट ए बुलाया कर, खामखा क्यों इसका भाग इस घर में उल्टा ल्यावै है तू। के बुलाऊं नणद, फोन करूँ सूं ते। ठीक सै, दे दिए जे डिम्पल ने पसंद हो। अच्छा, आ गई? हाँ। हाँ, ले। के बात, चा तेरी ना बना के ल्याई? तो ये तो कह थी, पिया ना करूँ। फिर उरे के इसके घर के रुपये लाग रहे हैं, भाई का खर्चा लाग रहा था, बना ल्यावै रे। फिर भाई का खर्चा और लाग रही रे, या दिवा दे, या दिवा दे, या दे दे, यो दे दे। आदत कोनी मन्नै, कह तो दी, मैं ना पिया करूँ। फिर आदत सूटां की तेरी है भी ना, उरा चा की आदत पड़ जाएगी, पाछे उड़ा जाके मांगेगी, तो लठ टिकेंगे चा की जगह। देख किसे मजाक करे। देख। म्हारे के चा बनती कोनी, और तो पीवे है। प्रिया, ठीक कह सै, चा ना पींदी ना, तो चा भी ढंग की ना ल्याई बना के नणद। के हो गया? इस तरह स्वाद आवै सै, जणू तो ताता पाणी का डेगचा उबाल रखा, उसमें तै ल्याई डबो की। ए भाभी, थोड़ा दूध था, मैं सोची भाई तो घर नै है कोनी, कौन ल्या के देगा, बचा लिया थोड़ा सा। अरे तो भाई तो सारी हाण घर नै ना रहे। भाभी, इसनै आदत कोनी, इनके घर में लुगाइयां नै नहीं देते चवन्नी भी, अर ना वे अपनी मर्जी तै किमे खरीद सकती, ना किमे खा सकती। वा आदत पड़ गई बेचारी नै। बेबे, ए, क्यों गए सी? ना थोड़ी बहुत। तो नणद, या बचत तेरे सासरे कर लिया करे, म्हारे क्यों बेटी पे गूठा धरे, नणद भावजां का। न्यू कर तू, वो भाभी आला कमरा खिंड रहा है सारा, वहाँ दिए रोले मचाओगी, अक मेरा सारा कमरा बिखेर दिया, जा उसने जचा ले जाके। और हाँ, वा आ जा ना, उसके झोले में हाथ ना मारण लाग जाइए, अक यो दे दे, वो दे दे, वो जो अपनी मर्जी से दे ना, वो ही ले लिए चुपचाप। नणद, कितनी ए समझा ले, वो कहा करे, कुत्ता की पूंछ सीधी ना होया करे, उसकी टेढ़ी की टेढ़ी रहा करे। भाभी, एक बेरा ना इसकी क्या आदत है, इस तै दे दो चाहे 2 करोड़ का, और मेरे तै दे दो 1000 रुपया का, फिर भी मेरे लाग सुथरा लगेगा। देख, किसी बात करे है, मैं कदे नाटूं हूँ तने? तेरा जी करे वो तू छाट लिया कर। छाटण नै मैं मंगती कोनी, जो आपकी मर्जी तै देंगे वे चुचकार के ले लूंगी। मेरे पै भगवान की दया तै बतेरा है। बेबे, लाड चाव तो सब करे हैं, पीहर तै ही मांग्या जा है। सासरा में कहांगे तो न्यू कह देंगे, घर देख के चाल ल्यो। ओहो। पीहर का घर उजाड़ द्यो, वो ना देखो, उसने देख के ना चालो। सुन ले भाभी इसकी बात है। सुणो है भाभी ने तो, ताम ही सुणो इसकी। नई चांद की राम राम, के के बोलेगी देखिए। बुआ, कई देर होगी न्यू कहे कि जाके वो कमरा सांग ले, खड़ी हो ले। ए, कर दूंगी बेबे, इब के वा आगी। देखिए भाभी। नकटी सदा के। मेरे तो न्यू समझ में ना आती, मैं तो दो घड़ी बतलाऊं सूं और थम न्यू सोचो सो कि या तो है ना बस कान खावे है। हाँ, गैल दो घड़ी बतलाओ, किमे स्वाद हो बतलाण में तो बतलाओ। ए ले, साड़ी भी छोड़ दी मैं तो छोरी की, और तेरे गेल जी भर के बतलाऊंगी। नणद बता, के बतलाणा सै? के बतलाणा? बेरा सै तने किमे टोटा नफा? हाँ, बेरा सै। बेरा सै किमे घटे टोटे का तो घणा ही बेरा सै, नफे का कोन बेरा इसने। या बात भी ठीक कह सै प्रिया। क्यों सुई लगवा लोगे हाथ में? रहने दे, मैं लगा दूंगी। कोई नहीं, या तो उठती कोनी, कि मैं तो करूं। ए, तू फिर वाए बात है। तो जाणा सै छोरी ने, के वाए बात सै? खड़ी होके उस भाभी का कमरा ठीक कर दे, वो उठ जा बुआ। झाड़ू पोछा मैंने कर दिया था। कोनी उपराण दे प्रिया, नकटी सदा के जिबे तो नणद कहूं सूं, एक लोदर की लोट टेढ़ी सै और फर्क देख ले कितना सै। ले मैं लगा के देखूं। ले। किस तरह लग गया। या ट्रेनिंग लेगी तेरी साड़ी पे, ना बेरा हो तो। या करेगी इसका नाश, चाहे मैं तो आपे लगा लूंगी। ठीक सै तो थम ए कर ल्यो, मैं तो जाऊं हूँ। तो हम तो करां सां, तो बीच में न्यू दीवार बण रही सै म्हारे नणद भावजां के। ना क्या ना जा, आ जा, और ले ले किमे दही बड़ा। आए भाभी। हाँ। यो पीसणा कौन ठा के गिर गया है भाई? ओहो, मैं न्यू कहूं सूं थारा भाई कोनी आयो सै इब्बे, तने कोनी बेरा के? के अकल पे पत्थर पड़ गया तेरे? हाँ, तो न्यू कहूँ थी मैं गेर आऊँ के चाकी पे? हाँ, या जागी डक डक करती। डक डक क्यों करती जागी? ले, मैं बता दूँ। तो फंसा दिया, ले। कर दिया, मैं कहूँ थी थमने के लगाणा उससे। ले छोड़ दे, मैं ही लगा दूँ नणद। पीसणा गेर आऊँ के। देख ले भाभी इसकी बात ही। नीत देख ले तू इसकी। नणद, के नीत देखूं? मैं तो आई ने जिब देखण लागी थी। कहणा थारे भाई को, बोल्या, कोई बात कोनी, छोरी सै, छोरी सै। न्यू तो करदा चल्या जा सै छुट्टी काट के। ले। और फिर इसका समझ में ना आ, देखे, थारा भाई आ जाएगा, न्यू करेगी। भाई रे। हाँ। भाभी। ना, ना, आपकी बताओगी, उड़े की, उड़े न्यू दुखी सूं, उड़े न्यू दुखी सूं। रांडी रोणी रोवेगी। रांडी रोणी रोवेगी उड़े। ले, मैं बना के ले आऊं बढ़िया सी चा। रहने दे। बात कोनी खत्म हो। सुन, क्यों दुखी हो सै? आ रही सै, तने खींच लेना का, फोड़ करे ना। हे, इस पै चा कोनी बणा सै, बात मैं ही बनाऊं। ये तू रहने दे, मैं आपे बना लूंगी। ना, ना, क्यों बनाओ फिर? ओ थारा भाई फोन पे फिर न्यू कह, मेरी भाणा ने दुखी करे सै। देख ले, कितनी वैसे छोटनी तो मरी जीवै सै, अरे बडनी, बडनी को तो हाय धन, हाय धन लाग रह्या सै। यो ले जाऊं, यो खा ल्यूं, यो पी ल्यूं, यो ओढ़ द्यूं, यो पहर ल्यूं। तन्नै बेरा है, दोनों बुआ आ रही हैं घरां। अच्छा, आपने तो बताई भी कोनी। बस, बताने का टाइम ना लग गया। बताना तो था ना, दो चार सूट फालतू ले आऊं बाजार में तै। अरे जो लेके आई हूँ ना, दे दिए। वे तो मैं ना मेरे खातर लेके आई हूँ, सारे तैयार करके लेके आ रही हूँ। अरे प्रिया बुआ ने देना जरूरी है, उसकी तो छोड़, उसने जिसा चाहे उसा दे दिए। माँ ने तो नू कही थी कि एकली छोटनी बुआ होगी। उसका तो तन्नै बेरा ही है, कही तो एकली छोटनी बुआ की थी, पर आस पड़ोस में ब्याह रखी थी, उन बेरा पाटिया होगा, वा भी झोला ठा कै आ ली। ना जी, फिर भी बताना तो था कि वो ये छोटनी ने देऊंगी तो वा मुंह फुलावेगी। अरे तो दोनों के इकट्ठा देना जरूरी है, एक भीतर हो जब दे दिए और एक कोई सी बाहर हो जब दे दिए। ठीक है, देख लेंगे वो तो, चलो। चलो। बस कट हो गया। ले माँ, ल्या दी है तेरी बहू। हाँ जी। माँ राम राम। राम राम बेटा। और ठीक सै के? हाँ, ठीक। माँ भी ठीक सै? हाँ, ठीक है सब। हाँ, बताओ। ये मैं तो ठीक सूं। हाँ रे। मेरी बुआ किन्नै जा रही है? किन्नै जावै थी। वा प्रिया तो गई सै कोई काम। अर वा दिखै सै तन्नै, गामां हांडणे की ढाल। डंकणी हांड्या करै, न्यू हांडै सै। बोले, पीसणा गेर आऊं भाभी। और ऐसा मैं पीसणा, तेरा गाला भांडण की मन मारी सै। हाँ बेटा, एक बात सुन ले कान खोल के। हाँ माँ, बोल। आंदी है ना, बैग नै छेड़ेगी, हाथ ना लगाण दी। तन्नै बेरा सै ना, या भी दे दे, या भी दे दे, ना नाट्या जागा, तड़कै न्यू हो जाएगी, अक बुआ सै। उस बडनी तै तो सारी चीज छुपा लिए। अर एक बात सै बेटी, अर जै प्रिया मांगै ना, उसकै आगै तो बेटी सारा सौदा आगै धर दिए। क्यों? मेरे तो राज बरगी सै वा। अर वा तो ऐन से भी बढ़ कह्या करै वा। माँ, आपनै के बेरा कोनी मेरा किसा स्वभाव है। आपनै बेरा है, जो भी देणा मैं छोटी वाली बुआ नै दिया करूँ। हाँ। बड़ी वाली तो मन्नै भी अच्छी कोनी लागती, पर मुंह पे थोड़ी ना कही जा कि मैं भी। भाई बेटी, सासू बुआ की तो एक सा, मन्नै भी छोटनी अच्छी लागै सै, बड़नी तो मन्नै देखी अच्छी कोनी लागती। ये के करां? छोटनी, छोटनी बुआ बोले इतनी मीठी है, अपणा आप ही मोर है। हाँ, या बात तो सही है। फिर वा न्यू सै ना, तेरे पापा फौज में जा रह्या सै ना, तो भी वा नू देखै सै, अक भाई कोनी, अर या तो भाभी आगी, मेरा इब नू सिलवा दे, मन्नै इब न्यू दिवा दे, फिर वा तो नू कहेगी, ना भाभी, तेरा जी करै ना जो देगी ना, वो ही ले जाऊंगी। देख, फिर तो देण नै भी जी करै। हाँ माँ, एक बात तो सै, छोटनी बुआ गैल बणा के रखांगे ना, तो अगर किते पैसा देने की जरूरत पड़े, तो साथ देगी। ठीक कह सै बेटा, या बात तो तू बिन की बिन मारी। अर वा बडनी के सै, वा तो भूखी ग्यारस सै, भला नांगी के देगी, के नी छोड़ेगी, या तो वा सै। और के माँ, आपनै के बेरा कोनी, छोटी वाली बुआ जै बार भी आवै है, मेरे खातर कदे चूड़ा, कदे गल का सेट, कदे काना के, कदे भी खाली हाथ आती दिखी है? और वा बड़ी वाली बुआ कदे आज तक किमे लेके भी आई हो तो। और के माँ, रवीना सही कह है, बडली बुआ आवै सै, केला की फली ल्यावै है, आधी रास्ता में खा जावै है, आधी उरै मुश्किल तै पूंचै है। अरे, रास्ता में खा ले तो ठीक तो, वा खाण का भी ना ल्यावै, वो कुरड़ी पे ही बगाणा पड़ै सै, इसा ल्यावैगी काला पीला। अर बेटी, छोड़ सारी बातां नै, रोटी तो बणा रखी होंगी, देखो डंकणी, रोटी खा ली, के बेरा कौन की चाली हो रही रोटी खा के। अर बेटा, और सारे ठीक ठाक थे के? हाँ, सब ठीक थे। हाँ, सुरड़ सुरड़ करै सै, खा लिया होगा मीठा पा पाणी। मन्नै बेरा सै, आदत तो लाचार सै इस बात में तो। आपनै बेरा कोनी इनकी आदत का, पाणी तो पहले पीऊंगी। हाँ, जिबे तो। आज फिर तेरी सासू नै हलवा बणाया कि मीठा भी है? मीठा टेम जाए लिया, बटे वो इतने दिन का अच्छा रहे हैं। ये नहीं करना। जब आसमान में लहर आ गई भाई, आण आली सै, कदे मैं बाहर भीतर जाए। हाँ बुआ, अच्छी गामड़ी ले रहे हो। तो भाई, घाम भी देखे दिन में लिकड़्या है, घाम में भी ना बैठांगे इब। ले, मन्नै तो इसी को घाम की जरूरत ना भाई। तेरा फूफा नै और बड़े बड़े हीटर ल्या रखे हैं, सारे घर नै इसा गरम करके रखे हैं, बेरा ही नहीं पड़ता घाम लिकड़ रहा है कि नहीं। ए बेबे, जी कोन घुटै तेरा उनमें? ए वाए बात सै, रहण की आदत है, तेरा तो घणे सारे रुपये भी देख के जी घुट जा है, रुपये तो और कोन रहते, जा तो घुटै है जी। हाँ बुआ, मैंने एक बात सुनी है, बंद करके हीटर मत लगाया करो, नहीं सुत्ते सुत्ते रह जाओगे। हाँ, ठीक कह सै यो। अरे तो फिर कौन लगावै सै? सारे दिन चालै सै, रात नै बंद कर द्यां हाँ। अच्छा, तो नू बताओ, घर नै कब जाओगी? भाई रे, देख, मेरी तो प्लानिंग थी पूरी आज जाण की, फिर तेरी माँ नै कती न्यू कर दी, ना, कोनी जाणा, रुकणा और 5-7 दिन, तो मैं तो जाऊँ कोनी। फिर बुआ तू? मैं के करूंगी जाके? इसकै गेल आई थी, इसकै गेल ले जाऊंगी मैं तो। के करेगी बुआ, घर संभालण नै? उस बुआ के तो सैं संभालण आले, तेरे कौन है? सही कहे दीपक, आ बुआ तो कती ठाली पड़ी है। हाँ रे, ठाली तो क्यां तै पड़ी सूं, रुपये 10,000 द्यूं सूं काम आली नै, समझ गया? ठाली पड़ी सै। तो जब तो ठाली सै, तेरे घर नै कौण है करणिया? मेरी सासू कर लेगी। ले, वो बूढ़ी लुगाई नै दुखी करेगी या। चाल क्यों जा ना, 10 दिन हो गए पूरी ना आए। ए, फिर क्या हो गया? 10 ए दिन तो होए हैं, 15-20 दिन की कह के आई थी मैं तो। ओहो। इतना कौन जा, इतना उनका फोन नहीं आया। ए बेबे, मन्नै बेरा सै तू भाड़ा के चक्कर में बैठी है, वो तो मैं दे दूंगी। या नू जाणै भाई, मेरी गेल्यां चली जागी तो भाड़ा इससे का लागेगा। फिर क्या हो गया, तू क्यों देगी भाड़ा? भाड़ा तो ये देंगे, इनका आ रे साम। तो जाओ तो सही, भाड़ा भी देंगा। हाँ तो जावांगे, तैयारी तो कर लिया जाण की। नहा ले भाई या, इस तो महीना ना टोकियो, महीने नहा ले या। मैं कह दी। सूट कै लेके जाएगी? भाई, तेरी माँ नै छांट छांट के धर तो राखे थे। अर मांगण लाग रही है वो न्यारे, देखो मांगेड़ा क्या लेगी। वो तो नू कहा ए करैं घर के, अक पसंद कर लियो, एक आधा तो पसंद का भी होणा चाहिए बेबे, तू कोनी सारे पसंद के ही हो सैं। मन्नै तो भाभी आप दे आपकी मर्जी, तो तन्नै बेरा कोनी। है भाई राज, बोलता कोनी, बता। आज लग मन्नै तेरी माँ पै मांग के सूट लिया हो तो। क्यों दीपक? तो सही कहा बुआ, यो कोई सुण थोड़ी हो, जै बार आओ उतनी बार सूट ले आओगी, मैं यो लेऊंगी, मैं यो लेऊंगी। और भाई यार, मेरी तो नीत भी कोन्या रे। ठीक सै कि मैं आपका हाथ दे ना चोखो, मैं तो राजी। और भाई बात सै भाई रे, पूरा तो आपके घर तै ही पाटेगा। नू भाइया के घर तै कितना दिन आए बेबे, फिर तो नू कर लिया कर, घर तै सूट लिया कर, उरै सीमा के ले जाया कर, कह दिए राज हर नै दिए सैं। ले, या थारी बदनामी करवाणो चाहो सै, क्यों? मेरी बेबे लुकमा छिकमा करण की आदत कोनी, जो भी ल्याऊं सूं ना मेरी सासू का आगे तै ल्याऊं सूं, और जो लेके जाऊं वो जाण दिए पहले उसका आगे धरूं सूं। जब उसनै बेरा पट ग्या तो भाई थारी के इज्जत रहेगी रे? हाँ बुआ, तू तो म्हारी नाक कटवाण में तुल रही सै। तो भाई नाक कटै सै तो बढ़िया बढ़िया ल्या के दे दियो, दिखा देंगे चौड़ा बिछा के। बढ़िया सूट कितने का है, नू तो बता दे मन्नै, के हुआ भाई, बढ़िया? ब्योंत कोनी इसका खट्टी लस्सी पीण का भी, अर भावै इसनै निखड़ू दूध, सुणै है मेरे कने, चुप तो कोन रहंदी, अर सारा रास्ता समझा के ल्याऊं भाई राज। ए, मन्नै तो नू लागै बेबे, बड्डी मैं कोनी, मेरे तै बड्डी दादी तो तू हो रही सै। देख ले कितनी बोल रही है। बड्डे सै और ना कोई बड्डा। क्यों भाई राज, गलत कह रही हूँ? हाँ बुआ, राज के बोल रहे है? थम दोनों नै बोलती बंद कर रखी है। किम डटो तो राज बोल रहे। ए भाई राज, के बोल लेगा तू, छोड़। ए, आगी? बुआ, तिल काट दी थारी मन्नै। अच्छा है। आपकी तो पांच साड़ी काट दी हैं और वो आपके दो सूट काट दिए हैं। आए बेबे, सात आठ करने थे मेरे तो। ए बेबे, इसके तो 21 कर दे, भर जाएगा तेरा पेटा। सात आठ क्यों? अरे तो भात लेके जा सै। हाँ बुआ, कुआ पूजन पा रही है तू? ए बेबे, मेरे देख के धोती काट देती, बतेरी थी, क्या जरूरत थी पांच की? ए डट जाए, यो नू कहे कुआ पूजन पा रही थी के। भाई वो दिन भी आवेगा, जद भी ले जावांगे, ईब तो दो। तो लेके कद कोन जांदी बुआ, हर बार ले जा है। बुआ जी, इब आप थोड़े दिन पहले आए जब तो दिए थे मैंने आप तो तीन चार सूट, और बुआ तो पहले भी कोनी आई थी। क्यों तू, मैं नू कहूं सूं, क्यों इस घर का ताला लगवाण नै हो रही सै? ये तेरे समझ में कोनी आती क्या किमे? ए ठीक सै, वे दो ही ले जांगी मैं तो, और तू भी तेरी साड़ी संभाल लिए, फिर नू कहेगी मेरी खूगी। ना उन्ना एक कर दिए रवीना, ये मेरी तो। क्यों एक क्यों हुआ? 1300 वाली मंगाओ फिर तू। ना फिर कोन मंगाती, तेरी नीत देख के मैं तो आप रहण दिए बेबे। बुआ कहे तो साड़ी इसकी खुलवा दूं। ना, मैं तो को साड़ी पहरे करूँ, इसके जचा है साड़ी है। ये बात फिर जब पहरती है ना तो मैं जिस साड़ी पै हाथ धर दूं, वा तो तन्नै बड़ी जल्दी चाहिए। ए कोई ना, कोनी लेंदी मैं, ले लिए तू ही। अरे, ताऊ की आवाज आवै सै नीचे। फिर ताऊ तो इनका लागे सै, अपना थोड़ी ना ताऊ लागे है। ये तो के उसने भाई को और बड्डी उम्र का ना ताऊ ये कह दूं मैं तो। उम्र देख के बोल रहा है बुआ तो। और ये बता, राज ती बेटा बेटा कहण लाग जाऊं के? तो मैं तो कहने लाग रही हूँ, भाई कह ले, राज कह ले। फिर मैं तो ताऊ ये कहा करूँ उसते। चल। बड्डी उम्र का भाई, तू बता रे। ना, अच्छा ना लगता। मन्ने लगा वो भी मान तान करण आया है। हाँ, हाँ, जा। ए बेबे, इसने दवाई है किमे 5100, 2100 की मैं दे, जा, जा, ल्याओ, ताऊ कन ल्या। ए गाम में बैठी सूं मैं, थमे जाओ। थमे जाओ, थमे जाओ। आ जाओ, साड़ी दे। ले, मैं एक बार ताऊ कन जाके आऊं सूं पहले तो, पाछे लूंगी साड़ी तो। फिर मैं भी साड़ी तो घर ऊपर बोल लेते। जा फिर तू चली जा ना, कहण तो लाग रही, जा लिया। ठीक सै, मैं ऊपर बुला के ल्याऊं सूं। गोज भर के ले रहा था वो। ऊपर बुला के ल्याऊं, उरे बैठी रही हो। देखी भाई, नीत की कितनी खराब सै। देख ले, गई ना। अरे मैं जाऊं थी, जाऊं थी मैं, पर ना तू नाट्या। अरे देवा फिर किसी गई, सारी गोज खाली कर ल्याओगी, बीड़ी भी नहीं छोड़ेगी, नू कहेगी, "ले ये बीड़ी भी दे दे, मेरा सुसरा तो दे दूंगी।" ए बुआ, तन्ने रुपये की जरूरत है? थारा तो ओड़ा बड़ा बड़ा हीटर चल रहा है। हाँ रे, फिर हीटर के रुपये फेंके सै। देखता है, शर्म कोनी आती तन्ने? रुपया की जगह तो रुपये काम आओगे। और बाण बेटी तो वो बात सब आई, फिर तो जितना लेके जाना, उतनी थारी इज्जत बढ़े सै। तेरे में कोनी ज्ञान, तेरा भाई बहू आगी, ले इन सरक तू। ए बुआ, तू तो दोकली सै। तू बता, अरे तू भी कंपनी में लग गया था नौकरी, फिर कद से मिलेगी तनखा तुनखा? तो बुआ मिल जाएगी, 3 दिन पाछा आओगी। अच्छा, ना, ना, मैं तनखा की बात कोन देखती भाई, बुद्धू ही तू। कदे धोखाधड़ी कर जा तेरी गैल है। अरे भाई, बात सै भाई, हैं? लेणा किमे कोनी, पर नू सै पहली तनखा हो ना, अपने 100-50 का प्रसाद बांट दे, और बुआ भाण बेटियां बांटा करे सारी की सारी, फिर आगे तो घर में बरतनी सै। क्यों भाई? बुआ, इसका गला घली, कदे मेरा गला घल जा। अरे तन्ने ना बेरा, तू तो निकम्मा सै। तेरा बाबू सै ना, फौज में लग गया था, पहली तनख्वाह दी है, 80% हिस्सा तो मेरे ते दिया अर 20 उसते दिया। तो वा थोड़ी तन्ने बेरा सै नीत की खराब सै, वो ले जाती रह। तो भाई तू भी न्यू करिए, बढ़िया काम चलेगा फिर तेरा, समझा? हे बुआ, नीत तो फिर तेरी खराब होई, 80% तू लेगी। हाँ रे, मैं तो थारे फायदे खातर कहूँ सूं, जब मेरे ते दोगे ना, तो 80 का डबल कितना हो गया? 200, 200 थारा होगा। हाँ, 160 हो है। हाँ, हाँ, वो है यार, तू हिसाब लगा। बुआ धोरै तो देगी। कना देगी? हाँ, नू लगा ले हिसाब। फिर तो 100% ले ली बुआ, कोई आंट कोनी म्हारे तो। इसकी बात पर ध्यान ना दिए। और दे दी, देख लिए भाई, जब तेरा जी करे तो, मैं तो तेरे फायदे की बात बताई सै। बाहण बेटियां का दियोड़ा ना किते वो कोनी होया करे, रुलया करे कोनी। ये तो आड़े है ना बुआ, है। अरे बता दे, 5-7 दिन तो तेरी माँ ने रोक ली। अरे मन्ने बेरा सै उसके जी का, अब तो और पाछे झोला पैक करूंगी, फिर नू कहेगी, "ए बेबे डट जाए", मैं फिर डट जाऊंगी, मन्ने के काम सै रे। 2 दिन पाछे तनख्वाह आ जाएगी, फिर चालां बाजार में। हो, एक बार ताऊ धोरै जाऊं सूं। अर देख, कोशिश करो इसने काढण की, उरा तै लिकड़ै तो है, ठीक सै। आऊं सूं मैं रे। कोशिश तो बुआ तेरी भी सै काढण की, पर तू म्हारा छाती पर छड़ो जाम राखी सै कती। दोनों आपस में लड़ लड़ मर जाएंगे। अच्छा भाई, तन्ने भी बेरा पाट गया के हम आ री सां? हाँ बेबे, बेरा पाट गया था, पर मैं तो एक काम आया। काम? हाँ। के काम, बता? मैं न्यू कहूँ था, एक तो तुम दोनों जणी आ री छो। हाँ। तो जमीन आला करवा जाओ ये। ठीक कहो सो ताऊ, दोनों कट्ठी हो री सैं, अर पाछे फिर स्पेशल बुलाणी पड़ेंगी। हाँ, न्यू ए कहणा आया था भाई मैं। सही सै ये तो। आए भाभी, ठीक सै फिर, मन्ने तो कोई एतराज सै कोनी। अर ले छोटनी ने भी बुला ले, वा भी बता देगी। इसमें एतराज वाली बात के सै बेबे, तेरा दांव करांगे। भात का, छुछक का, आई का, गई का, सब किमे करांगे। देख ले ताऊ, सब किमे तो करण लाग रहे सां। फिर? और फिर यो डमोरा न्यारा ही रह गया। सुन ले। के बात सै बता इसमें? ना, फिर कोई बात कोनी, हम तो राजी सां। या दीपक का, राज का, दोनों का नाम चढ़ जाएगी। हाँ ताऊ, यही तो बात कहूँ सूं। आज थारे भाई का नाम चढ़ेगी, तड़के फिर बालकां का नाम होंदी फिरेगी, तो सीधी बालकां का ही नाम हो जाएगी। बस, कोई लफड़ा ना रहेगा। हाँ, ठीक सै। अच्छा, फिर कोर्टां के चक्कर काटते हांडो। तो ताऊ, मैं प्रिया ने रुक्का मार ल्यूं सूं। हाँ, बुला ले भाई। प्रिया, ओ प्रिया। बेरा ना, बालक बुद्धि सै, खेल दी होगी किन्ने। और भाई, घर ने सब ठीक सै? ठीक सै बेबे। राम राम भाई। राम राम। ठीक सै? ठीक सै बेबे। और तू ठीक है? हैं? अरे कितना ना? अरे बैठ जाओ रे। बैठ जा बेटा दीपक। तू सुणा, तबीयत तो ठीक सै तेरी? हाँ, ठीक सै बेबे। मैं थारे धोरै एक काम आया था। बता भाई, के काम सै? तेरे खातर तो सारे काम में हाजिर हाँ। देख, इसकी तो कह कोन सकदी, पर हाँ, मैं कती तैयार सूं, बता के काम सै? एक काम तो यो सै प्रिया, वो जमीन आला करवा जाओ, तो दोनों जणी आ री तम। हाँ, ए भाई न्यू कह सै, हाँ, जमीन तो उतरवाणी ए सै, फेर आवांगे दोबारा, इब आ रे सां, यो काम कर चालना। हाँ। किसी जमीन के तरवाणी है, कित तरवाणी है, समझाओ। ले मैं समझाऊं सूं नणंद, जिस तरह इब थारे भाई और सैं, तो इब न्यारा न्यारा हो गया। इब थारी जमीन थम थारे भाइयां के तरवाओगे कि भतीजियां के तरवाओगे? मेरी तो या ही सलाह थी, इब थारे भाइयां के तरवाओगे, पाछे थारे भतीजियां के होगी, तो सीधी थारे भतीजियां के करवा दो नाम में। ले बता, क्यों है? म्हारे बालक मर गए? हाँ बेबे। ये मरण वाली कौन सी बात होगी है प्रिया? भाई रे देख, हाँ? साफ सुथरी बात या सै भाभी, भाभी, मैं अपने नाम करवाऊंगी ताकि कल ने मेरे बालकां का काम आवे, इनका नाम क्यों चढ़वाऊं? हाँ प्रिया, के बावली बावली बात करता है? हैं? के कोनी करया था हमने? भाई, हाँ? फिर करो, ये फर्ज सै थारा, फिर इसका मतलब यो थोड़ी है अक जमीन भी थारे नाम चढ़ा दूं। तो नणंद, यो भी फर्ज सै अक भाइयां का हक ना खाया करे सुभान, अर वा खाया करे जिसका ना हुंदा हो किमे। अच्छा, जब भाई का ही हक सै तो भाई का नाम हो और पहले तै, मेरे नाम क्यां तै है? एक बात बता, तेरे कमी के सै? या तो कंधी सोहनी लागे, हैं? ओहो। तेरे कमी के सै? बात या सै मतलब, अक या तो अपनी जमीन ले रही है, वो तो थारे कती नहीं रड़क रही, अर मन्ने जमीन मांग ली, वा थारे रड़क गई। ए बेशरम है, इसने तो या बात कही ए कोनी जो तेरे अड़खा लाग रहा सै। या तो पहले ए कह सै अक मैं तो मेरे भतीजे नाम करवा दूंगी। हैं बुआ, अपनी अपनी क्यां तै सोचण लाग रही, तू म्हारे घर की क्यों ना सोचण लाग रही? अच्छा बेबे, थारी थारी सोचे जाऊं और पाछे मेरले बालक, वे तो रोड पर बैठ जाएंगे टोकरा ले ले। इसने तो सदा मीठी मीठी बात करी सै। आई बात में। तो न्यू बता ने, तो के म्हारी ए जमीन खातर सै तेरी औलाद है, तेरे ससुरा का भी होगी। थारी जमीन कोनी, अपने बाप का हिस्सा था, वो ले रही हूँ, समझ गई? और मैं अपनी जमीन ना दूँ एक तलाक। ए बेबे, देख, मैं भी तरवाऊंगी, तू भी तरवा दे। काल ने भाई आवेंगे, भतीजे आवेंगे, ब्याह करांगे बालकां का। बेबे, तू तो अपनी उड़े की भी तरवा दे चाहे इनका नाम, तू होगी दानदाता करणी, मैं कोनी। प्रिया, न्यू सुथरा ना लागे। ए बुआ, बुआ, तू बुआ भी के कह थी कि इसकी नीत माड़ी है? अरे माड़ी तो नीत तेरी सै। हाँ, मेरी तो माड़ी है सै भाई, अपनी जमीन देण तै नाटगी तो माड़ी नीत की लागण लागी थमने। और आज पाछे मैं तो थारै आऊं ना, थारै बड़ूं ना। क्यां ना आओगी? तेरा बाप का हक तो लेगी। भाइयां का हक खा के ना कोई पूरा ना पाड़्या करे, न्यूए जागी। कती डूबगी या तो। देख ले लखण छोरी के। नणंद। हैं? मन्नै न्यू ना बेरा था, जो मन्नै अपणी मुंह में तै चीज काढ काढ के दी, आज वा ए हमनै डस गी। अर देख, तेरे साथ हमने इतना वो करया नणंद, माफी दे दे। ना भाभी। माफ कर दो बुआ जी। कोई बात ना। आपके साथ बहुत ज्यादा दुबात करी है हमने। बेबे। अर कोई बात कोनी नणंद, तेरे बाले बणवाऊंगी। तन्नै धरती नाम करवाई सै ना तेरे भतीजा का, मन्नै तेरा रखा ना। मन्नै किमे ना चाहिए। ना नणंद, ये तो फर्ज होया करे। भाई, आज ये कह के आइए सुनार नै, आधी तोले के बाले बणवा के आइए तेरी बुआ के। यो तो फिर लोभ हो गया ना, अब जमीन दी सै तो बाले लेके जाऊंगी। बस, हम तो तन्नै सोचां थे कि तू माड़ी नीत की है, पर माड़ी नीत की तो वो कह्या करै, घणा धन आळा घणा मर सै। अर देख, या भगवान की दया तै किमे भी ना था ना, तो भी अपणे भतीजा कानी लुभी सै या। अर वा, मेरे हीटर चालण सै, मेरा छात्यां पै सूखै सै, ये रहण दे ना तू। 1.5 किलो कुकर मर गई वा। लाग रही मेरे 10-10 हजार रुपया सैलरी दूं, या देख लो सैलरी। गोड्डे टेक दी जमीन पे। वा साड़ी मंगवाई थी ना, वा मैं इससे बुआ ने दे दिए। ठीक। अरे भाई, लेण देण की कोई भूखी ना होती छोरी छापरी, ठीक सै, राजी बोल्या करो। मन्नै तो छोरी का बेरा था, के करेगी या के ना करेगी। तो ताऊ। जब आया था मैं। मन्नै तो ना बेरा था, मन्नै तो बता, म्हारी जमीन के ऊपर our new कह मेरे बालक पढ़ाएंगे, देख। ते बैठी न्यू सै उरे 15 दिन तक। तो कोई बात कोनी, म्हारे तो गई, वो कह्या करै। मर लेगी, डूब लेगी, 1.5 किल्ला था, के बात होगी? ठीक सै ताऊ। मैं चालूं भाई। ठीक सै ताऊ। ठीक सै काका। क्यां तै जाओ सो, चा पाणी तो पी जाओ ताऊ। ना बेटी। पी लिया, किसा चा पाणी पीवेगा? ठीक सै, इब न्यू ना करो, अर काल चालांगे कोर्ट में, अर वा जमीन सै ना मेरी, मैं थारे नाम करवा दूंगी। बैठ जा बुआ, आराम तै बैठ। ना नणद, वा भी लेके गई सै नै, तो तड़कै न्यू ना कुहावां अक वा ना बसण देगी फिर तन्नै। म्हारे तो गई है वा तीन ज्यान तै, अर तन्नै भी नणद चाहिए सै नै, तो कोई बात कोनी, ताम भी ले ल्यो। थारा तो हलवा घर था, लेंदे तो ताम भी सुणे लागो थे। तो आप कह दो। बाहरी घर आली ने के करया, न्यू बताओ। ना रे, अरे म्हारी जमीन के ऊपर कुंडली घाली बैठी थी। खोल्या करदी, उसका आगे छुटवाया करदी, अक नणद छांट ले। अरे इसने तो मैं जिसा बिचारी ने दिया ना हाथ का उत्तर, वो ही लेके गई सै। तू आगे रखा करती उसने, अरे इस बुआ ने मन्नै ना बेरा जिसा दिया उसा दे दिया। मिठ बोला कालजा छोली थी, अक म्हारी ये तली ना बंधण देगी वा, न्यू राखस। तेरा बाप तो सदा ही फौज में कमाया।